हाँ भगवान बाड़ा मंदिर बाड़ा। हाँ तो मंदिर केने बनल बा? केने बनल बा? हाँ जमीन में बनल बा। केने बनल बा? हाँ ई बतावा कि ये दुनिया में सबसे बड़ा कौन बड़ा? इसमें दुनिया में सबसे कौन बड़ा? साला ई पागल बा का रे? मंदिर बाड़ा मंदिर बड़ा। अतना मंदिर बड़ा धरती पर बनल बा कि मंदिर पर धरती बा? सुनिए ने हाँ धरती में बनल बा मंदिर। हाँ तो इस साला एगो बात कभी दिमाग चाटता हमनी के ई निमन दरुआ नहीं खे। इस साला ई कोनो से उधारे पी के आइल बा। यही से कहले थारू के थाहे ए, फेन थारू के मत कह ना तो यहाँ बहुत संख्या बा। साले बिहार तो बुटियो ना हटी। मंदिर बाड़ा भगवान बाड़ा ई सब कावना के ऊपर बा? धरती के ऊपर बा। सबसे बड़ा धरती बाड़ा। एक दुनिया में सबसे बड़ा धरती धरती बा। हाँ तो जब धरती बाड़ा हाँ धरती बाड़ा तो शेष नाग के ऊपर क्यों पड़ा? धरती बाड़ा तो शेष ए, साला ई दिमाग चाटे वाला बा का हो? अच्छा रुको एक अभी निशा तुरवा होता नहीं हम तब कहो शेषनाग बाड़ा अपनी सब तो शेषनाग बाड़ा। जब शेष नाग बाड़ा जब शेष नाग बाड़ा तो शंकर भगवान के गाला में क्यों पड़ा? साला तू ओम नमः शिवाय के बात कहबे तू अपन लाइन में आबे कि ना? तू लाइन में हम आयल बाड़ी तो कल भगवान बड़ा मंदिर बड़ा तो धरती के ऊपर बनल बा तो धरती बड़ा। हाँ। तो जब धरती बड़ा तो शेष नाग के ऊपर क्यों पड़ा? और जब शेष नाग बड़ा तो शंकर भगवान के गाला में क्यों पड़ा? अरे भाई हमनी के कोई का साला इधर हुआ हवा लेकिन ये बड़ा माइंड वाला आदमी बा। हाँ सुना भाई साहब तो शंकर भगवान बाड़ा। हाँ, तो जब शंकर भगवान बाड़ा जब शंकर भगवान बाड़ा हाँ तो गांव घर छोड़ के अलगे पर्वत के ऊपर क्यों पड़ा? साला बड़ी दिमाग चाटता हो सुना ना। तो एकर मतलब हमनी के सोच से पर्वत बाड़ा पर्वत बाड़ा पहाड़ बाड़ा। हाँ तो जब पर्वत पहाड़ बाड़ा हाँ तो हनुमान जी के हाथ में क्यों पड़ा? साला हनुमानो चालीसा जानता हो। इस साला जूतवा चुरैले बका रे बड़का जूता बुझाता है। सुन भाई तो सबसे हनुमान बाड़ा। तो जब हनुमान जी बाड़ा हाँ जब हनुमान जी बाड़ा हाँ तो राम जी के चरणों में क्यों पड़ा? ये तो पूरा रामायण ये जाना था हमनी के कहता नहीं दरुआ बा लेकिन इस साला पूरा रामायण जाना था ये। सुना सुना अभी बाजी थारू के बारे में तो थारू के मत कहियो कहता नहीं हम तो सुना ना ने तो राम जी बाड़ा। तो जब राम जी बाड़ा हाँ तो 14 साल 14 बरस अयोध्या छोड़ के जंगल में क्यों पड़ा? साला कहाँ से आल बरे? इस साला दहा हुआ के कोनो नदी में से आल बरे। भाई साहब सुना ने तो एकर मतलब जंगल बाड़ा। तो जब जंगल बाड़ा हाँ तो निजगढ़ के जंगल एयरपोर्ट में क्यों पड़ा?